स्टार के रौरा गाना लिखले बानी, सबसे बड़ा कौना सुपर स्टार के रौरा गाना दिले बानी? लिमैया के सुमिरन करी जा। सनी लियोनी के लेके न चले, ओकरा पर बहुत सारा पब्लिक और कुछ राइटर भी अभद्र अभद्र टिप्पणी करत। पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी में बॉलीवुड से लिया के न चले बने, तक भोजपुरी के क्रेज आगे नहीं बढ़ल। गाना आइला के बाद हम इहो देखनी, हम अपना से नहीं कहत, और बहुत सारा पब्लिक के रिएक्शन हम इहो देखनी कि लोग कहता कि हथिया हथिया शोर कई लोग गधो ना लिए। नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी हम पहुंच गल बानी भोजपुरी के मशहूर राइटर संटू सर के यहाँ। सर हम ऐसे बोला तानी कि यहाँ के लेखनी के साथ साथ टीचर भी बानी, तो सर से बहुत सारा बात हुई और बन रही जा वीडियो में लास्ट तक। सबसे पहले सर जी हमारा चैनल में राउर स्वागत बाटे। स्वागत बा राउरो हमारा यहाँ, और जे भी देखे वाला बा सबके नमस्कार बा। एक बार अनेकों सुपरस्टार के रौरा गाना लिखले बानी, सबसे बड़ा कौना सुपरस्टार के रौरा गाना दिले बानी? सबसे बड़ा सुपरस्टार अभी हमारा खातिर शिल्पी राज बड़ी, जौन की अभी मार्केट में बढ़िया चल तड़ी, बढ़िया गावत तरी, बाजा तरी। हमनी के ई चाहम जा कि गाना जौन लिख के शिल्पी राज के रौरा दिले बानी, वो गाना से शुरुआत करी, 2 लाइन हमनी के बीच में गाना रखी। गाना शिल्पी राज के हम दिले रही बहुत 2-4 साल पहले के बात हटे, जब पटना में रहत रही तो घरी हम एगो देवी गीत दिले रही, ठीक ठाक बाजा रहे। वो रहे ए प्रकार से शेरा वाली मैया के सुमिरन करी जा, शेरा वाली मैया के सुमिरन करी जा, श्रद्धा सुमन थोड़ा अर्पण करी जा, चल पिया चल दर्शन करी जा, शेरा वाली मैया के सुमिरन करी जा। सर जी और हम आगे ही जानल चाहतानी कि अभी लेखनी राउर चलत बाटे न? लेखनी हमार चलत बा, बाकी जौन हमनी के भोजपुरी इंडस्ट्री तो ना कहल जा सकेला, कहे से कि भोजपुरी इंडस्ट्री वास्तव में कहीं हमनी के नहीं खे। बाकी जे भी बा, जौन भी बाटे, जे भी ओकरा में लागल बाझल आदमी बा, जे काम करता, ओकर जौन रवैया बा, काम करे के तौर तरीका बा, उ जौन बाटे नु ईमानदारी वाला नहीं खे। और ये से हमारा बड़ा काफ़ी हम मेहनत भी कईनी, काम भी कईनी, कोशिश अभियो करीला कि केहू साचा आदमी मिल जाओ, और हम जौन के तहत हम अपन प्रस्तुति जौन भी लेखनी बाटे वगैरह के दे सकी। बाकी ऐसन आदमी के अभाव देखे के मिलता खासकर। और आगे सर जी हम ये जानल चाहतानी कि रौरा आगे अब कोनो गाना के कोनो सिंगर के साथ में आवता? गाना अभी हाल फिलहाल अभी हमारा से जुड़ल बने एगो धामार के लड़का हमें शिवम ओझा नाम के, जौन की उनका खातिर हम लिखतनी के पंडित, जौन की मशहूर गीतकार प्रोफेसर लक्ष्मण ओझा बागी जी के लड़का बनी, वहाँ के भी गाना हम दिहिला भी। और आवे वाला गाना बाटे, बहुत सारा रिकॉर्डिंग हो चुकल बाटे, और वो गाना आई और सुने के मिली सब श्रोता समाज के। और तनी सा हम हट के बात करब कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अभी हाले फिलहाल में उनकर बर्थडे पड़ल हटे, और बर्थडे में बॉलीवुड के सनी लियोनी के लेके न चले, ओकरा पर बहुत सारा पब्लिक और कुछ राइटर भी अभद्र टिप्पणी करत रहे, ओकरा बारे में राय का बा? देखल जाओ तो भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह और खेसारी लाल नाम से ही भोजपुरी के नाम चलता। आमतौर पे भले जौन कुछ भी होखे, कहे से कि पब्लिक के जौन मन मिजाज बा उहे बाटे खेसारी लाल यादव, पवन सिंह, 2 नाम, और एकरा इर्द गिर्द और 2-4 गो नाम भी बाटे जौन की प्रचलन में बाटे। और पवन सिंह आमतौर पे भोजपुरी के एगो पहचान बाटे, ठीक बा, वो एगो अलग चीज़ हो जाला, कहे से कि उनका कहाँ जौन सुर के अभ्यास बा, जो सुर उनका के ईश्वर प्रदत्त मिलल बा, उ और बाकी सिंगर कहाँ लगभग नहीं है। और अभी जौन आप सवाल पूछनी हटे कि सनी लियोनी के का पूछनी है सर? पूरी में जब पावर स्टार पवन सिंह जी सनी लियोनी के लेल बने, तो कुछ राइटर कुछ सिंगर ऐसा बात बोलता है कि भोजपुरी के क्रेज से का बढ़ल बाटे, भोजपुरी में सनी लियोनी के लिया के अश्लीलता फैलैले बाटे, एकरा बारे में राउर राय का बा? देखिए
सबसे पहिलका बात ई बाटे कि कलाकारी जौन होला उ विशुद्ध रूप से एकदम से ठीक होला। और ओकरा में कलाकारी के क्षेत्र में बहुत सारा चीज मायने रखेला, बहुत सारा फैक्टर काम करेला। ओकरा में पहनावा, डांसिंग, बोले के शैली, एक्टिविटी, जैसे कि हमने के कहन जा कि मॉडल कैटवॉक एगो शब्द आवेला कैटवॉक, यानी कि चले के जौन ढंग बाटे उ कैसन बा। तो वो मॉडलिंग के क्षेत्र में और फिल्मी दुनिया के क्षेत्र में, नाच गाना के क्षेत्र में जवन जरूरत पड़ेला उ आदमी ओकरा के परोसेला। अब आदमी जौन आम पब्लिक बाड़े उ अपना ढंग से ओकरा के देखे ले। हर आदमी के दृष्टिकोण अलग अलग होला, अपन देखे के हर आदमी के सेंस अलग होला, तो उ अलग तरीका से देखेला। लोग कहता कहबे करी, एमे ओकर मुंह नइखे बंद कइल जा सकत। तब पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी में बॉलीवुड से लिया के नचैले बने तक का भोजपुरी के क्रेज आगे नहीं बढ़ल? बॉलीवुड से लिया के नचैले बने पवन सिंह असहु एगो ब्रांड नाम बाड़े। तो जैसे जैसे आदमी के उन्नति होला ओकरा संगे ओइसन के आदमी के जौन बाटे टैग बढ़ल जाला, बहुत सारा लोग ओकरा से ओइसन के जुड़े लागेला। तो पवन सिंह भी लगभग ओइसन के हस्ती बाड़े जौन कि सनी लियोनी बड़ी। काहे कि सनी लियोनी वर्तमान में कोनो खास मैटर नहीं राखते से, काहे से कि बॉलीवुड में उ असली कलाकार हई। और अब जौन बा बॉलीवुड उनका के त्याग चुकल बा लगभग, काहे से कि उनका के अब गिने चुने फिल्म में देखे के उनका के मिलता। और सनी लियोनी कामना रूप में मशहूर बाड़ी, इ तो हमारा मुंह से शोभो नहीं खे देत। बाकी एगो कलाकार के दृष्टिकोण से हम उनका के देखिला, तो ये से हम उनका बारे में इकुल बात हम कहतनी। तो सर सनी लियोनी जौन आइल बाड़ी गाना रोरा तो सुनले हम जौन उनका बर्थडे के 5 तारीख के गाना आई रहे, गाना में तो कहीं से अश्लीलता नहीं खे, तो एकरा बारे में रोरा राय कैसे कहते नहीं? गाना में अश्लीलता नहीं खे, और खासकर जैसे कि आमतौर पर आदमी भले ही प्रशंसक जौन पवन सिंह के बाणे चूँकि बहुत उत्साहित रहेले, जब भी उनकर गाना आवे वाला रहेला तो बहुत ज़्यादा उत्साहित रहेले। और जौना प्रकार से माहौल बनावल जाला कि बहुत बड़ गाना आवे जा रहल बा। आमतौर पर जब भी पवन सिंह के, खेसारी लाल यादव के, ऐसन ऐसन कलाकार के गाना आवेला तो पहले ही से प्रचार कइल जाला बहुत बड़ा गाना आवे वाला बा। बहुत बड़ा के मतलब ना हमरा बुझाला, तो कहे के मतलब हाँ बढ़िया गाना होखे जौन कि बाद में ओकर असर बुझा। काहे से कि पवन सिंह के गाना अइला के बाद हम इहो देखनी, हम अपना से नहीं कहत, और बहुत सारा पब्लिक के रिएक्शन हम इहो देखनी कि लोग कहता कि हथिया हथिया शोर कई लोग गधो ना ले रे वाला भावना आ गई। तो खासकर ई मैटर जौन बाटे हमरो देखे के मिलल कि जौन ओकरा में चीज बा, जहाँ तक लय धुन बाटे कोनो खास हमनी के बिहार के कल्चर के ऑब्जर्व नहीं करता ना दिखावता। तो कुछ हिंदी से मैच करता, और गाना में 500 लगभग डांसर नाच कैले बड़ी लो, नृत्य कैले बड़ी लो। और पवन सिंह के टीम द्वारा बतावल जाता कि एक गाना में लगभग 5 करोड़ रुपया बजट लाग के खर्चा करके बनावल गइल बा। और कहता नहीं कि ये गाना से कुछ देखिए, आमतौर पर लोग कहेला कि भोजपुरी के हम बढ़ावत नहीं, तो भोजपुरी के बढ़ाइला के मतलब का हो कि भोजपुरी के नु बढ़ावल, यानी कि भोजपुरी के कल्चर के बढ़ावल। अब 500 लोग के नचावल हमनी के कल्चर में, हमनी के नाच गान में कहीं नहीं खे पहले देखे के मिलल। हमनी के गाँव के सीन, गाँव के रूपरेखा, गाँव के जौन बा माहौल देखावे के प्रचलन रहल बा। ओमे अब बॉलीवुड के सीन लिया के दिखा दी और कहीं कि हम भोजपुरी के बढ़ावत नहीं, तो भोजपुरी के ना बढ़ावल का है, बल्कि बॉलीवुड के, हिंदी के बढ़ावल का है। हम इहो देखले बनी कि हिंदी वर्जन में गाना बना दिहल बा, कहतनी कि हम भोजपुरी के बढ़ावा देतनी, तो कहीं ना कहीं तनी बात पचे वाला नइखे होत। हिंदी वर्जन में गाना तो बढ़ले बा। बाकी हम रउरा से और एगो सवाल पूछम कि जौन पवन सिंह और ज्योति सिंह के मैटर चलता, एकरा बारे में राव राय का बा? सीधा तौर पे हम ई कहम कि हर व्यक्ति के बहुत सारा हम मानतानी कि जिम्मेवारी होला। बाकी ओकरा में अपना परिवार के, अपना पत्नी के, अपना परिवार से रिश्ता बना के रहल एगो तपस्या और एगो बड़ चुनौती लेखा होला। और एकरा के लेके चले के चाही, ई ना कि अपना सफलता के आड़ में अब बाकी लोग के भूल जाई, अपना परिवार के ही भूल जाई, पत्नी के भूल जाई। चूँकि ई जौन बाटे जिम्मेवारी से दूर हटे के जौन बाटे एगो तरीका हो सकेला।
बल्कि हमनी के संस्कृति, हमनी के जौन सिद्धांत बा, हमनी के जीवन के जौन के हमनी के पूर्वज सिखैले बाड़े, ई कहले बाड़े कि अपना परिवार के ढोवे के चाही, अपना रिश्ता के ढोवे के चाही, भले ही ओकरा में तनी प्रॉब्लम भी आवे तो ढोवे के चाही। तो हम ही कहम कि पवन सिंह के अपना पत्नी के अपना साथे रखे के चाही, अपना जरी रखे के चाही, अपना लेवे के चाही, ताकि उनको मान प्रतिष्ठा बनल रहे। जैसे खेसारी लाल यादव एकदम शान से अपना पत्नी, अपना बेटी सहित सबके लेके साथ में रहेले, तो वो फिल्म में काम करते ने, गाना वो गावत ने। तो पवन सिंह के भी चाही कि अपना परिवार के साथ में राखस। बाकी हम और समय लग जाते जाते हमनी के भोजपुरी के रौरा का समाचार दिहल चाहतनी, और आगे जोन भी सिंगर अश्लीलता से जुड़ल कुल गाना गावतन लोग उहाँ लोग के का संदेश दिहल चाहतनी? अब जे भी सिंगर बाटे, जे भी गावे वाला सिंगर बाड़े, हम ये कहम कि मेहनत करे के चीज़ बाटे। काहे से कि मेहनत हर चीज़ में बड़ा महत्व राखेला। शॉर्टकट तरीका ना अपनावे के चाही, और अश्लीलता जौन भइल बाटे, वो अश्लीलता जौन बा शॉर्टकट तरीका अपनावे के चक्कर में ही अश्लीलता आ गइल बा। मेहनत से बचे के ई तरीका के रूप में अश्लीलता लौकता। तो अश्लीलता चूँकि थोड़ा मात्रा में होखे, अश्लीलता पहलहू रहल है, बाकी अश्लीलता पहले नाम ना सुनाई देते रहे। काहे ना सुनाई देते रहे? काहे से कि अश्लीलता एगो आवत रहे गाना, अश्लील गाना एगो आवत रहे, तो ओकरा पर 10 गो सलील बढ़िया सामाजिक गाना भी आ जाते रहे, तो ओकरा के लोग पचा जाते रहे कि इहो एगो जीवन के हिस्सा हटे अश्लील भी, आ बाकी हो एगो जीवन के हिस्सा हटे। बाकी आज के डेट में का बाटे कि ज़्यादातर अश्लील गाना ही हो गइल बा, ओकर भरमार हो गइल बा। इसलिए अश्लीलता बार बार देखे के मिलता, तो पूरा वातावरण जौन बानू अश्लीलमय हो चुकल बाटे। यही से आज के डेट में भोजपुरी के क्षेत्र में अश्लील शब्द जौन बा ट्रेंड करता। बाकी सर के बयान सुननी जा, और रौरा लोग के का राय बाटे कमेंट बॉक्स में जरूर दी जा। जय हिंद।